नाज़रीन जी ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। तव्हांखे हिकु अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त सबको न्यूज़ जे ज़िले ॼामशुर जो ब्यूरो चीफ लियाकत चांडियो ग़रीबनि जा ॾुख सूर न सहंदे मुस्तहक़नि जे हक़नि जे लाइ राशन जी विरासत में खुर्द बुर्द जो इल्ज़ाम हणंदे चीफ सेक्रेटरी सिंध, कमिश्नर हैदराबाद, डीसी ॼामशुर, असिस्टेंट कमिश्नर कोटड़ी, मुख्तियारकार कोटड़ी अबूबकर सदायो, एडमिनिस्ट्रेटर म्यूनिसिपल कमेटी कोटड़ी, वार्ड 1 जे काउंसलर ज़ाकिर खटक ऐं स्टेट खिलाफ़ हाई कोर्ट हैदराबाद में पटिशन दाख़िल करे छॾी आहे। जे इल्ज़ाम हणंदे चयो आहे त तालका कोटड़ी जे सिकंदराबाद कॉलोनी, सस्ती बस्ती, मुस्लिम टाउन, गरीबाबाद ऐं ॿियनि कॉलोनियुनि खे मुस्तहक़िन खे राशन नाहे ॾिनो वियो ऐं ज़िम्मेवारनि ख़ासि करे ज़ाकिर खटक वार्ड 1 जे काउंसलर जे पंहिंजे मनपसंद बाअसर माण्हुनि खे राशन ॾिनो आहे। जंहिं करे लियाकत चांडियो इंसानी हमदर्दी तौर ग़रीबनि ऐं मुस्तहक़नि जे हक़नि में पटिशन दाख़िल कराई आहे, जेका पटिशन मंज़ूर कंदे हाई कोर्ट इल्ज़ाम हेठ आयल उहिदेदारनि ख़िलाफ़ नोटिस जारी कंदे कोर्ट में 13/5/2020 ते तलब करे वरितो आहे।